तुस दुनिया दे जेह्के मर्जी कोने बिच टुरी जाओ, जित्थै मर्जी टुरी जाओ, पर इक गल्ल सनाई ओड़ां, घर घर गै होंदा। अज्ज तुसेंगी सनान लग्गेआं, घर दी किन्नी वैल्यू होंदी ऐ, घर केह् चीज होंदी ऐ, चाहे ओह् पक्का मकान होऐ, चाहे ओह् कच्ची कोठी होऐ, चाहे ओह् दरग्गू दी होऐ, चाहे ओह् टीन दी होऐ, चाहे ओह् झुग्गी होऐ। कोई बी माह्नू जेल्लै अपने घरै कोला बाह्र टुरियै कम्म करदा जां नौकरी करदा जां किसै बी चाल्ली दा कोई बी चीज करदा ऐ, बाद मौकै उस माह्नुए गी ना अपना घर गै लभदा। घरै बिच गै सकून थ्होंदा ऐ। इ'यै चीज सोचदा, घर घर गै होंदा, चाहे ओह् चौंदी कोठी की निं होऐ। दूए नंबर, जिस बेल्लै माह्नुऐ कोल पैसे मुक्की जंदे, दिलै च सोचदा, "यार, मेरे कोल पैसे निं हैन, अ'ऊं घर कि'यां पुज्जना?" ओह् एह् सोचदा कि घर फोन करना, घरै बिच मां बी होंदी, प्यो बी होंदा, भैन बी होंदी, भ्राऽ बी होंदे। घरै दे जिन्ने बी जीबें उप्पर उसी मती जैदा हीखी होंदी ऐ, "माड़े कोल पैसे निं हैन, घरै आह्ले मिगी देई ओड़ने।" उसी पूरी हीखी होंदी ऐ अपने घरै उप्पर। घर घर गै होंदा। इस्सै गल्ला में सारें गी एह् गलाना चाह्न्नां, तुस जित्थै मर्जी टुरी जाओ ना, अपना घर निं भुल्लना चाहिदा, अपना घर निं छोड़ना चाहिदा, चाहे ओह् जिस बी चाल्ली दा घर ऐ। जो सकून, जो मज़ा, जो तसल्ली अपने घरै दे बिच थ्होंदी ना, ओह् कुतै बी निं थ्होंदी। इस्सै गल्ला अपना घर अपना गै होंदा।